खोजत खोजत नौकरी हो गई नी काला कि खोजत खोजत नौकरी हो गई नी काला हम हैं ग्रेजुएट गोलगप्पा वाला। हाँ तो ये भैया लोग आजकल भगवान जी मिल जाता नी बाकी सरकारी नौकरी नहीं खे मिलत। यही से हम अपन खुद के बिजनेस कैले बानी आजकल गोलगप्पा बेचतानी। तो माने बुझ जाइए भैया अपना बिजनेस के साथे साथे एगो हम गर्लफ्रेंड बना लेले बानी और आज भी मिले आवतिया ओकरा के मिले के बोलैले बानी। उठाइए ना वही के फोन है भैया वही के। हेलो अरे केने बाड़ू तू हो नहीं मिलत? अरे केहू से पूछो ना हमारा फैक्ट्री के बारे में उतारा के बता दिलो। हाँ आगे नहीं यहाँ पे तो कोना फुचका बेचता। अरे आवा आवा हम ही हैं फुचका जोन बेचता नहीं नु वो हम ही हैं आवा। का तू फुचका बेचेला? तू तो कहत रहला वो बहुत बड़ा कंपनी बा। अरे ये नु हमार कंपनी हो। अरे ठेलवा के कौन समझता रू ये हमार फैक्ट्री हो। तू तो कहत रहला हमार दुकान के आगे बड़का बड़का लोग कटोरा लेकर खड़ा रहे ना। तो तब का ई बतावो कि तारा गोलगप्पा खाए के बता हाथ में कटोरी लेके खड़े नु रहबू। हम तारा से झूठ थोड़ी बोलले बनी। अरे जे हमारा ठेला पर गोलगप्पा खाला वो हमारा ठेला के आगे हाथ में कटोरी लेके खा रहेला। अरे हम ग्रेजुएट फुचका वाला हई तारा से झूठ बोले? अरे हमरो इज्जत बा प्रतिष्ठा बा। तो हम तारी इज्जत का अचार डाले? कितना रुपया कमा ले थोकबा? अब कमैला के बात क्या कही है मैडम। अब समझ जाए कि सवेरे से साँझ होत नु एकदम 1000 रुपया में 900 रुपया कम कमा लेनी। जाना तानी अभी धंधा हमार नया नया बा यही से तनी मांदा बा। 12 एक पीस तार बाबू कुछ बोले ना कि ना? बाबूजी अरे बोले ले ना कहले बा बेटा बा हमारा तो ताहरा पर गर्व बा कि हेतना पढ़ाई लिखाई क के आ तू गोलगप्पा बेचे लो। एकदम माने बुझ जाए कि दिनों रात हमारा के गोरियाते रहले कि सारा के काहे कि हम इतना पढ़वनी आ लिखवनी ई तो ससुरा बाजारी में गोलगप्पा बेचता। इहे सब करबा कि फ्यूचर के बारे में कुछ सोचले बारा? देखी मैडम जी फ्यूचर के बारे में तो हम बहुत बड़ा प्लान कइले बानी। माने सोच ली कि ए बार हमार एगो ठेला बा आवे वाला फ्यूचर में 2 गो ठेला हो जाई। माने जब रउआ से बियाह हो जाई तो एगो ठेला हम चलाएम आ एगो गोलगप्पा वाला ठेलावा रउआ चलाएम। एक दिन भेंट का करे आगे तू तो हमके धर्म पत्नी बनावे लगला। साफ पगले बारा का? देखी ऐसा बात मत करी नइखे बियाह करे के तो जाई है ने। अरे हमारा लगे लगी सन की कमी बा। अरे रउआ जाम तो दोसर आई।